हाँ, मछिरहा कठुतिया ल बोलत हंव गा, सगा महाराज जोहार। हाँ सगा जोहार, जोहार। बुधवार के आबो केहे रेहेव सगा, आवत हंव गा। तइसे नोनी मन ल घरे म रखिहंव, खेत नइ भेजंव। ले ना, आज आवत हन। गुड्डू मन ह सरगांव गे हे गा, यूरिया खातू मिलत हे कहिस त। आसो तो ये सरकार ह यूरिया खातू बर तरसा दिस गा। ले ना, आत होही त फेर आवत हन। लेवा थोड़ा सन के रहे आहा सगा महाराज। हाव, हाव। उहो नइ मिलिस का रे? पापी पड़े हे रे, सब कोती ले किसाने के मरना हे। देखव, ए दरी के रिश्ता भारी मुश्किल म मिले हे। तीनों कोई समझात हंव, कोनो कुछु मत बोलहू, एकदम चुप रहिहा। सब रिश्ता ल बिगाड़त हव, ए दरी के रिश्ता ल बिगाड़हा न, तुंहर जबड़ा ल झर्रा देहां। जावा जल्दी तैयार होवा। देह बड़े गुड्डू ए, देह छोटे, अ देह मंझिला ए। पानी कांजी तुंहर कोती बढ़िया सगा, धान पान? पानी कांजी सब ठीक हे, खातू माटी नइ मिलत, तेखर सेती धान थोड़ा कमजोर हे। कइसे करबे गा, सब कोती यही हाल हे। बारी कोती थोड़ा जाना रहिस सगा। ए दे, ए दे, कोठा के पाछू म जाना। काहे के सुंदर सुंदर हे लइका मन गा, हीरा बराबर गा। ए दरी रिश्ता पक्का हो जाही तइसे लगत। हव गा, सुंदर सुंदर हे लइका मन। अभी ता देथे हे, छादन दे तहन देथवे। तुप बे तुप, थाले तुप, बाबू तुप रहे ते हे। हमी बने तुपे ता बइठे हन भइया, तू नइ बोलत हन। इही थाले मन बोलत हे, बाबू तुप ले हेलते हे तभो। भारी सुग्घर सुग्घर तो लइका हे सगा। इही थाले मन बोलित मैं तुतु नी ते हैं। हटत नहीं हले।